विश्वास गही अगुवाई तरी एम इन्ना चाला खूबी नू अम्म ओन्दरार की बरआ लगदम अक्कुन केतना दव ले और केतना बढ़िया से नना लख मना लगी रई नम्है आयता बाबस गही पद्दा नू बहुत अच्छा अगुवाई रई। पहली पहली बार इन्ना जो भगमनिया उराँव रई अदगी 21 दिन गही उपवास और इस उपवास गही बेड़ा नू बहुत ही दव ले नलख मना लगी रई। तो पहान बाबस और ई भगमनिया उराँव जे रई अक्कुन, मतलब झंडा धरकी रई, इदगी 21 दिन गही उपवास रई और बाबू रोहित उराँव, फुलवारी उराँव, सीतामणि उराँव और संतोषी उराँव ईर गही एड़पा नू इन्ना केतना खुशी और ईर गही एड़पा नू खुशी चाला आयो बरचा, चाला आयो बरचका के बाद नू प्रकट मंजा होरमारिन एदा लगी रई और इस सुंदर से बेड़ा नू चाला आयो होरमारिन जगबआ लगी। संगे एरा बग्गे बग्गे रअनर बहुत सारे, कम से कम एंगा लगी 300 से 400 इसन रअनर। तो एम अक्कुन चाला काला लगदम। तो होरमार जय धरम, जय सरना, जय सरना।